जय जोहार संगवारी हो, अब बात करबो छत्तीसगढ़ के पारंपरिक जो चिन्हारी हे ओखर बारे म। आज हमर संग म आए हवय अचानकमार से पंजू राम यादव। पंजू राम यादव जी हमर संग म हवय। अउ जानबो के आप मन का का करथा, एमा जो रखे हवा एकर कैसे? ये छत्तीसगढ़ी बांस गीत बोले जाथे, हमर छत्तीसगढ़ के धरोहर हे। आज के जमाना में बहुत लुप्त हो जात हे। एला मैं जीवित रखे बर गली गली में तक एला लेके घूमथंव, बांस गीत के ओपन करथंव। कब से बजावत हे? ये मोर खानदानी आथे, पिताजी के मोर जमाना से बजात आत हंव। परंपरा हे मोर ये। अच्छा, तो एला कहाँ कहाँ बजाथा आप मन, कहाँ कहाँ तक जाथा एला बजाए बर? पूरा तोर बिलासपुर में बजाथंव, तखतपुर जाथंव, मुंगेली जाथंव, कोरबा चल देथंव, मनेंद्रगढ़, घोंघापाली, अतका दूर मैं एला घुमा डाले हंव मैं। पिताजी जीवित रहिस तो अंबिकापुर में भी एकर रिकॉर्डिंग कर चुके हंव बाबूजी के साथ में। अउ तोर आकाशवाणी में बिलासपुर में बजाए रहेन, रायपुर आकाशवाणी में बजा चुके हन। अब पिताजी मोर खतम हो गिस तो हो गे मैं एक झन, तब एक झन के जादा करके बुलाव नहीं, नहीं तो तोर ब्लॉसम मंच कला में पहला दूसरा नंबर सीट में मोर प्रोग्राम चले, अब वहू मन नहीं बुलात। तो ये लग दुकान दुकान में ओपन करथंव, सुनाथंव। ये लोक कला बांस गीत छत्तीसगढ़ी। हाँ। त का लगथे बाबा कि अइसनहा आप मन ला घूम घूम के बजाए बर काबर परत हे? बड़े बड़े स्टेज भी होथे, आप मन ला ओमा भी चांस मिल सकत हे, त अतका घूम घूम के बजाए बर का नंदात नहीं जाथे? अब तो मोर परंपरा बजात आथे, मोर पिताजी के जमाना से बजात आथे, तो कोई पूछने वाला नहीं, मैं हो गया अनपढ़। कई जगह स्टेज में गा चुके हंव, फिर भी वही के तो वही रह गए, ओतके के ओतके। पिताजी मोर स्वर्ग लोक चल दिस, बजात बजात बुढ़ापापन में, जवानी से बजाइस बुढ़ापा तक। तो जो रायपुर आकाश में बजात रहिस, तो बिलासपुर आकाश में बजाइस, ब्लॉसम मंच में बुलात रहिस, ओतके टाइम में कुछ देत रहिस। ओकर बाद में तो फिर अपन रोजी अपने कमाना, मतलब अपने खाना। वही प्रकार के लिए मैं अपन जीवित के रखे बर अपन पेट चलाथंव, मैं गली दुकान दुकान में बजाथंव और जो भी देथे तेकर अपन खर्चा पानी चलाथंव। अब आपके बात करबो ये यंत्र के बारे में, त ये सब जो लगे हे, ये मन ला का का कहिथे बाबा? ये बेंदरा हे मानव, हाँ। ये हाथी हे, ये भालू हे, ये सांप हे, एती ये बेंदर हे, एती गणेश जी के मूर्ति छपे हे, हनुमान के हे। एला शो पीस बना के रखे हंव। कि ऐसे डंडा लेके घूमिहंव तो कोई पूछने वाला नहीं। एला सजा के रखे हंव तो कोई भी बोलथे कि यादव ये कौन सा बाजा हे, तो ओला बताया जाथे कि लोक छत्तीसगढ़ी बांस गीत हे। तो कोई भी बोलथे कि ले थोड़ा सुना के देख, तेकर सुनाल बजाथंव, बोलथे। तो चला हमरो दर्शक मन ला एक आध गाना, हाँ, सुना के बता दो। हाँ जी। अब या शारदा शारदा कौन है राटा भवानी वो मोर शारद बस हे बड़ा दूर, शारद माता के यारो ला पातेंव दुनिया म भाई रे। अंगन बटोर के राखेंव खोर, भांजी के बीड़ा सरसती म चघायेंव गोवालिन, करही चोला के परती वो पाल, भूले अक्षर ला समझावय शारदा वो माता, राख दे सभा म महाराज हो। अउ या चंदन के पिढ़ुली म बैठा के दिया वो माता, भांजी के बीड़ा वो दिया हाथ, अंठे म बैठ जा दुर्गा कंठे भवानी वो मोर, जिभिया म गौरी गणेश। मोर कुकरा के बासर ये राउत हे, भैया पौहा करा फाटेव न, अउ माता या के जल देवला यही रानक, गौरम करा थे जबाबे ल, मैं कोठम धाना सोया के रिंगा गे, दाई पूरा खा के देवता गे, मोर ठाकुर यो गोरैया बंजारी वो, मोला सपना देखावै ना, मोर कारी यो का रिंगा लागै ना, ठौका भूरी दाई भुआ गे ना, अउ लोहा रंगा बीरा ए भैंसी मोर, जामो कोठम दाई बांधावै हो। अउ या दाई महूँ ला दा दे दे महतारी गे, राउत कलामी मा जाते नहीं, महरी या ला घरियाल चारा लग, मोर भैंसिल दाई चराते नहीं, मोर चारा चारी ले तिज के रिंगा लग, ठौका लागे दाई पियासे नहीं, मैं नागिन कारी दहराक बेटा तोर, गौरम पानी दाई पीला है नहीं, मोर आई सन प्रकारे महतारी लग, राउत भरे भाई जबाबेल हो। देखो दाई कथे मोर छै आगर छै कोरी भैंसी कोठा म बंधाए, न चारा पाथे, न पानी पाथे। अम्मा मोला बहुत मया लागे। आज मोला छुट्टी देते अम्मा, मैं कदली कछार म जाते हूँ, हरियल चारा जंगल म चराते हूँ, कारी नागिन दहरा पानी पिलाते हूँ अम्मा। कदम के छैया म बैठक बनाहूँ, मरे को है आउत के त कलमी दइहान म मर जहाँ जियत जागत रही हूँ अम्मा, तोर बराबर भेंट करिहूँ कहिके अम्मा ले छुट्टी मांगे। तोर 12 बछर के रे पारी मन, कंठी उमारी तकवाई नहीं। अउ ना तो बेटा दूधे पिए के रे, गौरम दाते हीरा टूटे नहीं। तै जंगल बेटा झाड़ी के नामे लग, ठौका गौरम रे भूला जा हो। देख रे बेटा, कथे तोर 12 बछर के उमर होए हे, दांत तोर दूध पिए दांत टूटे हे लाला, ते कलमी दइहान म झन जा, जंगल झाड़ी पार ल नइ पाबे लाला, कहिके अपन रो रो के दाई ह समझात। अउ या मैं भारी तकालिन मा कन्हैया माई, राउत कोरम तोल खेलाए ना, मैं गंगा या गोदौरी के बेटा रे, ठौका चारो धामेल घूमे ना, अउ धोवा धोवा चाउर ये धरो ना, लाला बेलग बेटा पाने लग, मैं शिवा भोला शंकर मा बालक रे, तोर बर जल चघाए ना, अउ शिव के वरदान कन्हैया माई, तोला एकलौता दाई पाए हो। बहुत सुघर बाबा, बहुत अच्छा लगिस हे आप मन के गीत ला सुन के। अगर संक्षिप्त में जाने के कोशिश करबो त का संदेश देथे लोगन ला ये गाना? ये मा बहुत कुछ आनंद मिलथे दादाजी। अउ ये बांस गीत पुरखौती हमर धरोकन चीज हे कि ये मा बहुत खुशी मिलथे मन मा। जो विघ्न बाधा, जो दूर करथे, तेला तकलीफ ले गाना सुन के आनंद मिलथे। एकर वजह से बांस गीत ला कार्यक्रम म रात भर, जैसे दसगात्र होथे हमारे समाज म, रात भर चलत रथे। छट्ठी छेवारी होथे तेन म रात भर चलत रथे। काबर के एमा सुख चैन मिलथे। एक बात अउ सुने हन कि जो दाई अउ बेटा के जो बात हे, ओला थोड़ा बताए के कोशिश कर, का हे? वही अपन अम्मा ह समझात हे बेटा ला, "देख रे बेटा, तोर 12 बछर के उमर होए, लाला दूध पिए, दांत नहीं टूटे हे बेटा, ते कलमी दइहान म झन जा। उहाँ बाघ भालू के अनलेख गनती हे। मोर बड़े बिहाता रहिस, नान कन ते कोरा म रहे, जेन समय तोर पिताजी एक भैंस चराल गइस, तो ही भैंस के कारण म कारी नागिन दहरा म भैंस मन पानी पीन, तो कदली कछार म तोर पिताजी जूझ गए हे। जब ओकर खतम होए के बाद में बेटा छे आगर छे कोरी भैंस कोठा में बंधा हे, न ओकर चरवार नहीं, न ओकर कोई नहीं।" तो वही सपना ह ओकर अब लड़का ल दिस, ओकर पुरखा के देवता ह, कि देख रे बेटा, तोर छे आगर छे कोरी भैंस कोठा में बंधा हे, ते चैन से खात हस, चैन से घूमत हस, तोर डांगी में चारा, पहोरा में पानी, जंजीर में बंधाए तोर भैंसी राखे हस, तोला अच्छा लगत हे। तो वही सपना सुध ल देख के अपन अम्मा मेर वह मोहलत मांगथे, छुट्टी, कि देख ओ दाई, ते कतको समझाबे, कतको बरजबे, मैं सब देश ल घूम फिर के आ गए हूँ, लेकिन कलमी दइहान ल मैं नहीं देखे हूँ, जेन की जगह मोर पिताजी जात आत रहिस भैंस चराए ल। ते कतको रोकबे बरजबे दाई, तो मैं नहीं मानव। तोर कलऊ के राउत मन कोला बारी के चरवार हे, मैं सतजुग के अहिरा हूँ, तोर जंगल पहाड़ के रहवैया या। अहिरा के जनमन धरम बड़ा दूध के लोभिया, दूध दही में सारी दुनिया ल डारे हूँ। उत्तम रोजगार मोर गाय भैंस के अम्मा, मोर झन छोड़वा के, कि अपन टेकी म टेकिया के राउत ह अपन भैंस ल निकालबे करही। ये असने होकर माँ लंग ओहर छुट्टी मांगे। बहुत सुघर बाबा, अच्छा लगिस हे आप मन के बात ह। अउ संगवारी हो, हमर बातचीत जो यादव जी हे, ओखर लंग बातचीत हमर जारी रही। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के संगवारी हो। हमर संग म अभी यादव जी ह हवय, जेन ह बहुत अच्छा बांस गीत ल बजा के सुनाइस हे। बहुत अच्छा अउ नीक लागिस हे बांस गीत ह। तो बबा लंग हमन अउ कुछ जाने के कोशिश करबो। बबा, ए जो बांस गीत हवय, हाँ। वो ह छत्तीसगढ़ म पहिली बहुते आदमी मन बजावय, बीच गुड़ी म कोई भी जगह बैठ के, हाँ। बजाए ला भिड़ जाए अउ लोगन मन भी सुने ला, हाँ। देखे बर आ जात रहिस हे। हाँ। रात भर सुनय, दिन भर सुनय, तभो उंखर मन ह नहीं भरत रहिस। भरत रहिस। है ना? हाँ। तो अब बबा देखे ल नहीं मिला ये सब चीज ह, का लगथे, कहाँ लंग कमी होवत हे? एकर बात के कमी अतके होथे कि अब के लइका मन हे, सांस के पूर्ति ल दे नहीं सके, एमा बहुत लंबा श्वास दे ल पड़थे। अब एला अब के लइका मन भोंगो बाजा समझथे, ये परंपरा छत्तीसगढ़ी बांस गीत हे, एला समझ नहीं पाए, तो एला कोई उपयोग कर नहीं सके, एला सीखे के कोशिश नहीं करे ज़्यादा, काबर कि सांस के एमा तकलीफ बहुत पड़थे। अब मोर घर के लइका मन हे, मोर लड़का ल सिकोए हंव, तो ओला मैं धुमका चमका के सिकोए हंव। जहाँ जात रहे, मैं ओला साथ में लेके जात रहे, बैठत रहे, "ले बेटा, ऐसे फूंक, ऐसे उंगली चला, ऐसे सांस ल रोक।" तो धीरे धीरे, धीरे धीरे म 10-15 मिनट उहू सांस ल रोके ल भी सीखे हे। अब जैसे आदत ओकरो बन जाए, तो मोरे असन प्रैक्टिस करही तो उहू जीवित रखही। एकर अतके हे बांस गीत। बबा, हमन देखथन कि ये सब चीज ह हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी एक प्रकार से कहे जाए तो। तो आज के युवा मन ला देखथन तो खाली डीजे, है ना, ये सब चीज म ज्यादा इंटरेस्ट लेथे। तो उमन ला का कहना चाहत हव ये बारे म कि उमन कैसे एखर से जुड़े? तो यही के वजह से तो डीजे जब ले आ गए ना, जब ले हमार छत्तीसगढ़ के जो परंपरा सुआ गीत हे, कर्मा गीत हे, बांस गीत हे, ये सब लुप्त हो जात। ये डीजे के जमाना म नया नया बात, नया नया कलाकार, वही स्टार्ट हे। और ये परंपरा जो छत्तीसगढ़ी हे, बांस गीत लोक कला हे, ये लुप्त हो जात हे। एकर सरकारों तो पहचान नहीं करत। अब मैं हो गया अनपढ़, तोर बिलासा मंच में गा बजा डालथंव, दू चार पइत ले गाए हंव। पुलिस ग्राउंड में राज्य महोत्सव में बजाए हंव, रायपुर आकाशवाणी में बजाए हंव, बिलासपुर आकाशवाणी में बजाए हंव, लेकिन पढ़े लिखे नहीं हंव, तो ओतके के ओतके रह गए। अभी तक ये दे जीवित रखे बर एला गली में घुमात रहथंव कि अब के लोग लइका मन ला बांस गीत का होथे, तेन कुछ जानकारी मिल जाए। एकर वजह से एला मैं धरोकन बना के एला गली में घुमात हंव। हाँ। जब गली मन में घूमथा त आप मन ला कैसे लगथे बाबा, ये सब गाना मन ला बजा के लोगन मन आप मन ला खुश होथे। विचार देथे? लाइक, जेन दुकान में, जहाँ जेन दुकान में मान सम्मान देथे, बैठे के इज्जत मर्यादा देथे, अउ मोर जो भी चाय पानी व्यवस्था, हर चीज़ के पूरा मोला खुश करथे। ओकर वजह से ले लेके मैं गली में सब ला सुनाथंव। अउ अगर बात करबो हमर छत्तीसगढ़ के, त छत्तीसगढ़ के लोगन मन ला ए गीत ला सुने बर आप मन अउ कइसे प्रेरित करना चाहत हा, का कहना चाहत हा उमन ला? अब मोर तो प्रयास अतके कि मैं मोर जीवन भर मैं लोग बाग ला सब ला सुनाए के प्रयास हे मोर, कि एला जानकारी मोला देना बहुत जरूरी हे। काहे कि मोर गए के बाद में जेन ला जानकारी नहीं हे, तेन कहाँ पाही? अउ जब तक जीवत हंव, जब तक तो छत्तीसगढ़ बिलासपुर में घूमत हंव, सब गली के आदमी मोला जानत हे, पूरा बिलासपुर के कोना के आदमी जानत हे कि अचानकपुर के पंचू यादव बांस गीत सुनात हे। कभी एक दू महीना एक गली में नहीं जाओ, दूसरा महीना में जाहूँ तो मन बोले लगथे, "कइसे लगत रहिस बबा, कइसे नहीं आए बजाए ला, का होगे बबा?" तो वही बोलता हूँ कि बेटा, एक सांस बहुत लंबा पड़थे, तो दू चार दिन एला रोक के निकलना पड़थे। एक बात, एक भाव जानना चाहत हन हमन कि आप मन के खास कहाँ रहइया होथे, आप मन कहाँ रहिथा, आपके जन्म कहाँ होए, एला थोड़ा बताओ। मोर जन्म तिथि अचानकपुर में होइस हे, बोदरी अचानकपुर में। अभी तक उहें छंव मैं। हाँ। अउ बतात रहा कि आप मन पुरखौती चलत हे, हाँ, ये बांस गीत हमर परंपरा पुरखौती आत हे बजात गात। तो आज तक नाना जी चल दिस, पिताजी चल दिस, ए दे मोला दे के गिस विद्या, तो अब मैं धरे हंव, मोर अपन लड़का ल दे हंव, ओकर लड़का अपन वो भी सीख जाए। काहे कि धरोकन घर में रहे रही, कुछ न कुछ एक दिन तो मुंह में लगा के फूंक सकत हे कि का चीज़ हे। तो जैसे एकर में प्रेम करही, तो वहू प्रेम पहाय, तो चार झन महू आना जाना शुरू कर दिही। बाबा, एक घाव अउ सुनना चाहत हन आपके गीत, हाँ। बहुत अच्छा लगथे जब बजाथा तो। जी। थोड़ा सा बजा। हाँ, हाँ। तह कैसे उड़ाए रे हंसा, ये पिंजड़ा ला बैरी बना के कहाँ उड़ाए रे हो? ये पिंजड़ा के रे नौ दरवाजा, कोन डहर ले रे भागे, हंसा कोन डहर ले रे भागे? कब आहूँ कब जाहूँ कहिके मोला न गए बता के, हंसा मोला न गए बता के। तन म का दुख पाए रे बैरी, ये पिंजड़ा ला बैरी बना के कहाँ उड़ाए रे हो? अउ मोर नगरिहा खात नया रांधे भूज बघार के, वो गजा मूंग लाल भाजी वो गोंदाली के डीर, ये वो गजा मूंग लाल भाजी वो गोंदाली के डीर हो। रोज रांधे ला कथे राहेर दार दीदी, आलू के चिखाना ल बतावय वो। अपन कमाथे वोला घर म न देवय दीदी, गांजा दारू में उड़ावय वो। कोनो तरफ जात नइये ये रोगहा मुँह टार के, वो गजा मूंग लाल भाजी वो गोंदाली के डीर। हाय हाय गजा मूंग लाल भाजी वो गोंदाली के डीर हो। तू सिंगारे ला, अउ मोर कांटा भला खुट गे दे दे वो दाई, टूटा घा दाई ला, मोर चकमक बिसाही ला राउत गे दाई, कन्हिया मा देवव ना, मोर खाली अउ कोसाई गे माता वो, मोर पगड़िया मार दे ना, मोर मौरे अउ मांजुर गे ये कंठी गे, दाई खुमारी ला दे दे ना, मोर दोहे मोर बांधे दे दे वो, मोर नोई फेरका छेली ला, मोर दुखे भला सुखे गे दे दे ना, दादी बासक मोर बंसी ला, अउ घानी कसा लाठी तेंदू गे ना, कंठी के हाथ में दाई दे दे ना, मोर बाप के भला जुगती मोहनी गे वो, दाई डाबी अउ धरा दे हो। बहुत सुघर लगिस बबा आप मन के ये गीत हा। हाँ। ये गीत के माध्यम से का संदेश मिलथे लोगन ला, कइसे, का मन के जीवन में का कुछ अच्छा होना चाहिए, एला एकर सुनाब मा थोड़ा दिल ह बहल होथे, जो मन उदास बैठे रथे, तेन कर दिल ह खुशी रथे, एमा आनंद मिलथे। एकर वजह से एला बैठ के 10-5 मिनट सुने जाथे ये लोक संगीत बांस गीत। अच्छा, एक गीत अभी सुनत रहेन, ओकर मतलब का होथे, लोगन ला का संदेश मिली? ये अपन माँ बेटा के कहानी निकलथे। हाँ। अपन अम्मा ह बेटा ल समझात हे, "देख रे बेटा, तोर 12 बछर के उमर होए, दूध पिए दांत नहीं टूटे, बेटा ते जंगल म जाबे, कोई तोल बाघ भालू उठा के खा देही, या कोई बैरी दुश्मन तोल मार डारही, तो बेटा मोर तो आँखी दिखे न जांगर चले, मैं तोल कहाँ खोजे ल जहाँ, अब कहाँ रोक्यव?" ओकर सेती बेटा ते जहाँ जहाँ जाबे, जहाँ मोला संग म लेग जा, एक तो ते भैंस चराय ल मत जा। अपन अम्मा ह ओला समझाथे। तो देखो दाई कथे, "तोर कलऊ के राउत तो अतके भर के चरवाहा रे, मैं तो सतजुग के राउत हूँ, जंगल पर्वत के रहवइया हूँ। उत्तिम रोजार मोर गाय भैंस के दूध दही में बहुत प्यारा रथे। दूध दही में सारी संसार ला तारे हूँ दाई, मोर उत्तिम रोजगार भैंस चराए के, मोर पुरखौती रोजगार ला मत छोड़वा अम्मा, मोर साजू समांगल बाप के झांपी में धरे हस, मोर टूटा ह भदैया ल दे दे, पाँव म पहिरिहंव, खाली कोसई के पगड़ी देबे, मुड़ म बांधिहंव, मौरी मजूर के खुमरी दे दे, मोर दोहे बांधे के नोई के छेली दे, दुख सुख के बांस के बंसी ल दे, तेंदू के लाठी दे, सब सवांगल अपन बाप के पहिन के मैं कलमी दइहान भैंस लेगिहंव। कलमी दइहान भैंस चराहंव, कारी नागिन धारा के पानी पिलाहंव, कदम के छैया म बैठक बनाहंव। जियत जागत रहिहंव, तोर बराबर भेंट करिहंव, मरे के होह तो भैंस के कारण म अपन कदली कछार म मर जाहंव, कहिके न अपन दाई लंग छुट्टी लेत। बहुत सुघर बात बताया बबा आप मन, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, जो पंचूराम यादव रिसे, ये ह अभी हमन ला बहुत अच्छा अच्छा बात सिखाइस हे बांस गीत के माध्यम ले। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ संस्कृति हे, ओला हमन ला सहेज के रखना हे। ये सब चीज ह नंदावत जावत हे, अउ नवा कुछ यंत्र अउ कुछ जाने बर हमन आप मन से फिर मिलबो। तब तक आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।